प्रसन्न हो जावे भगतां माथे। अर देवता अर भगवान राजी होया पछे कार्यकर्ता हगळा ही राजी होय। अरे चोखा राजी होय नी जण हगळां ने चाय ला पण अर बैठा ने पाई। पण बैठा रह्या, जागा छोड़ जाया मती ना। आज आली रात है, लाख मोहरां देवे नी तो हाथ आवे कोनी। हाँ। म्हारे बारू संगाला तो चाय चौथी छावली रे मांयने लिया ऊभा है। मैं कियो बेटा, ए जागण ई लालच में झलियोड़ा, बीड़ी और चाय रे लालच रे मांयने। ए छोटा थका ही गया और ईं रे मांयने लाग गया। जण ताबे आ की नहीं जणे बहुत बुरी हालत होती, पूछो ही मती ना। तो सगळे बड़े भाव नगद बना ने याद करिया कि आज ई मारवाड़ मगरे धरती रे मांयने नगद बना एक सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है। और गांव गांव में, ढाणी ढाणी रे मांयने, घर घर रे मांयने नगद बना री सेवा और पूजा है। और कार वास्ते धोखे, डरता धोखे, हगळा डरता याद करे, क्योंकि चमत्कार ने नमस्कार करे, नहीं जण आदमी करड़ो घणो है, लड़ पड़े न कोई बळ पड़े भी नहीं। पण आदमी करड़ो घणो, पण नगद बना के करड़ा करड़ा तो गया। हैं? राजा रावण तो करड़ो गयो, 10 शीश और 20 भुजाई। राजा रावण ने देखां नी जण आपां कईं कोनी, दायज देवड़ा जे लागां। आपां कीं हां ई कोनी। जिकरे 10 शीश और 20 भुजाई, कहाँ गए बलवान वो पग धरती तोलणिया रे, ज्यांरी पड़ती हाक अर नहीं था सामी बोलणिया, निर्भय जो डोलणिया गया है अकेला। 2 दिन की है जिंदगी, 2 दिन का है मेला। संसार हो इतो ही है और मेलो ही है। हारे पे देख ले भले आवता जावता ही भगत लागी, लेकिन वो मेलो आज एक रात रो। बहुत भगत है जिका आस लिया बैठा है, बैठ जाओ भाई, हगळा ही ऊभा हो नी। हाथा जोड़ी बात है, लारे ऊभा नी जिका नी हगळा नी दीख जावे। और बैठ हुणो नी जितो आनंद है नी, जिको ऊभा ऊभा में थक जाओ और हुण तो लेवो काई ठा बणे, थक जाओ थे। कितनी बढ़िया व्यवस्था बणाई है बारू संगां ने, एक बार आ रहे और ताली बजार स्वागत करिया भक्तों। बहुत है। एक है म्हारे रिश्तेदार है, मैं थारा थे म्हारा। और जितना भी भगत मिले मावड़ा भाई म्हारा, पण सहयोग भगतां रो होवे। एक जणो कीं कोई नहीं, पांच जणा हो जावे नी, जण पांचां रो भारो बण जावे। पांच रे सागे 10 होवे, 10 रे सागे 20, 20 रे सागे इयां कर पणार भगत जुड़े नी जणे मेलो भरीजे। जागण तो आज बना री कृपा वाटे घणा ही है, घणा ही है, बाकी बारू संग तो बारू संग ही है भाई। थे देखो लो भाई महाराज अठे हर साल हाजरी बजावे, हाजरी री बात कोनी है, ज्यांरी जीमे बाजरी बांरी बजावे हाजरी। पण आ हाजरी वाली बात कोनी, बात री शोभा है। और शोभा है जिकी मैं को करूं नी, भोळा भोळा भगत है नी जिका ई करे। अगर बारू संग कुण कुण याद करे, देखण दोनों हाथ उठाए अपणे भाव। जय जयकार, जय हो, जय हो। वास्तव में एक नंबर रो संग, इयां तो संग हगळा ही बढ़िया ही है। कोई 10 जना आया, कोई 20 जना आया है, कोई ठंडीज तो आयो है, कोई राजी खुशी आयो है, कोई गोळियां खा पणो रो आयो है। बण आवे है, लेकिन नखत बना रे दरबार में आवे नी, जणे एकदम ठीक हो जावे। के नखत बना बिल जरूर भक्तों में सत देवे। सत मती छोड़ी साहिबा रे, सत छोड़िया पत जाय। अरे सत री बांध्योड़ी लक्ष्मी तो फेर मिलेगी। सत होणो चाहिए भक्तों रे मायने, नखत बना भक्तों रे हाजर है। काई केवे देखो। आछो मगरो समावणो जठे आलम दुनिया आवे। हे जठे हे सिद्धां रो प्रागणो बठे पृथ्वी परचा ऊंची रे ढाणी समावणी रे जठे नखत रो दास। वाह उस्ताद जी वाह, क्या बात है। गुरु कृपा साउंड है, सिंध करो। जय हो, जय हो, आपको बारी है भाई। ऊंची रे ढाणी समावणी आ जठे नखत री धाम। जुगां रा आवे जातरी धणी अटक्यो सवारे काम। आज भगत है नी जिका दूर दराज हूँ बहुत दूर हूँ आवड़ा है। आवड़ा है नी जिका आपरी मन खुशी हूँ आवड़ा है। बाकी रो मेलो भरीजे रिया और नखत बना रो मेलो को भरीजे नी। अठे भगत आवे, आने आवे, हे धणी बिल जरूर म्हारे कदी हुक्म होयो तो बिल जरूर आऊं, पण हुक्म बिना कीं कोई नी। जिते ही धणी रो हुक्म नहीं हुए नी, जिते पत्तो को हाले नी। जोत होणी, जागण लागणो तो बहुत बड़ी बात है। कई मता ही करे भाई, राती जको बोलड़ो नखत बना रे चावल गवावणे। पण गवाईजे कोनी, क्योंकि धणी रो हुक्म। ना देव जैड़ा देवता है, कलयुग रे मायने सिद्धि पुरुष रो अवतार है, बालक रो रूप है। और जठे भी याद करे नी तो 52 भैरू और 64 जोग दुनिया रे अखाड़े रे मायने हाजर रहे। और चार खूंट रे मायने नखत बना रो चाव है कि चारण वाले रे मायने एड़ो सिद्धि पुरुष देवता प्रगट्या है। जद आज ही मारवाड़ मगरे धरती रे मायने धरती हागणी है, जिके धोले कुंदरा ही डरिया करता। लेकिन आज कारण के बांडी पलड़ सरप गोईरा ज्यादा है, और आज इतना भगत भेळा हो जाए कि कैरी देख ले अपने बिच्छू रो कांटो ही को लागे। अगर बात में दम है तो ताली बजा दिया बड़े भाव। अगर नखत बना रे प्रति केरो भाव है तो ताली बजा दिया बड़े प्रेम के साथ। के वास्तव मायने नखत बना री कला है सज्जनों। और कला बिना कुछ नहीं है, जिकरा चमत्कार ने दुनिया नमस्कार करे। अरे धोरां वाली धरती रे बना, अरे काली रे नागण डोले। जय जयकार, जय जयकार। अपना जयकार लगाए सभी भक्त। बोलो श्री श्री नखत बना की, बोलो चरण वाले रे श्याम की। अरे बाचन और आज रो जागरण बहुत बड़ो विशाल जागरण समस्त बारू गांव पैदल संघ की तरफ से और जागरण लाग गयो है श्री नखत बना री जन्मभूमि रे ऊपर और बना रे दरबार रे माई आयोजित करे है। समस्त बारू गांव के भक्तगण और बारू संघ पैदल और जितना भी भक्त जठे जठे पधारियोड़ा है, जितनी जितनी गांव रा धाम रा भगत पधारियोड़ा है, सबने बहुत बहुत धन्यवाद। एक बार उठा लीजिए बड़े भाव के साथ हाथ दोनों। क्या बात है, पीछे बैठा हो जिका, ऊपर हो जिका, सगळा ही माता बहना भाई बंधु। हाँ, बोलो श्री श्री नखत बना की जय हो। और साउंड गुरु कृपा डीजे साउंड और ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी सिंध गुरु और लाइव वीडियो यूट्यूब चैनल गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु। और आज रो जागरण आप सोशल मीडिया रे हिसाब से सुणोला। और समस्त बारू गांव रा कार्यकर्ता, जितना भी बारू गांव रे पैदल संघ और जितना भी आपको आपरे धाम रा संघ रा भगत पधारिया, सबा ने बहुत बहुत ही धन्यवाद है। विशेष हमारे गणेश जी महाराज, गजानंद जी महाराज, जाजड़ा और आप लोग जितना भी भक्त पधारिया, तो सगळा, अरे, बड़ी पड़े हो, की कोनी, ताको तो कौन? हाँ। तो जितना भी भक्त बना, हमें इतने बीच में म्हारी तो हमें हाजरी है, सगळा रे बीच में। और सगळे तन मन सूं बड़े भाव बना ने याद करिया। बना धोरा री धरती। और म्हारे स्वर्गवास गुरु समान भैर जी हंकारिया कह्या करता, अठे जागरण में हर साल आया करता। और आज भी बारू संघ है जिका हगळा ई गुरुदेव सीताराम जी पंचारिया ने और भैर जी हंकारा देवता जी ने याद करे। तो महाराज रे बहुत ही मन भावता होता बारू संघ रा। और आवता नी जितगर कहता भाई जागरण तो लगावे नी जण बारू गांव वाला लगावे नी ज्यां लगावणो चाहिए। नी जण आपरे लाली ओट कुण और हो जावे तो को कहनी दिशे कोई बात। एक बार बारू रे वास्ते बड़े भाव ताली बजा दीजिए भक्तों, बड़े प्रेम के साथ। जय जयकार। देखो व्यवस्था बनानी बहुत दोहरी है और जखे व्यवस्था बने बठे बना री कृपा हुए। बना धोरा री धरती। सभी भक्त जितना बैठा है, ऊभा है, जितना दोनों हाथ उठा, अपना बड़े भाव से जयकार लगावे। बोलो श्री श्री नखत बना की, बोलो भगवता सिद्ध महाराज की, बोलो चरण वाले रे श्याम की, सिद्ध श्री नखत बना की, भभूता सिद्ध दादे की, काली नाडी रे श्याम की, बोलो केवल मात की, बोलो गौ माता की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार। सभी।